अब हमरे मन लेवब जौ कर जानकारी। तो जौ कर उन्नत प्रभेद कौन कौन है? जौ कर खेती लगिन हिया उन्नत प्रभेद आहे। जोन ठाव पानी पटाक दरकार रहेल हुआ नवंबर से दिसंबर ज्योति नाव कर उन्नत प्रभेद के लगाए देख चाहिए। तले जोन ठाव में पानी पटाक दरकार नी रहेल सहा नवंबर से दिसंबर तक खेत के कटिक भिंजल रहे तो हुआ जौ कर उन्नत प्रभेद लखन के लगाए चाहिए। अब बिहिन कर दर कैसन रहे? उन्नत प्रभेद ज्योति लगिन बिहिन कर दर 100 किलोग्राम प्रति हेक्टर रहे चाहिए। उन्नत प्रभेद लखन ले बिहिन कर दर 100 किलोग्राम प्रति हेक्टर बेस रहे। इकर में उर्वरक कर का मात्रा है? ज्योति उन्नत प्रभेद लगिन ई उर्वरक मनक प्रयोग बेस रहे। 40:20:20 किलोग्राम NPK प्रति hectare, 70 kilogram urea, 40 kilogram DAP और 34 kilogram muriate of potash प्रति हेक्टर में देख चाहिए। नेत्रजन कर आधे आध और स्फुर और पोटास कर पूरा पूरी भाग कर प्रयोग बुनेक बेरा कर देख चाहिए। नेत्रजन कर बाँचल मात्रा के पहिल धाव पानी पटाएक बेरा कर देवे। उन्नत प्रभेद लखन लगिन 20:20:20 किलोग्राम NPK प्रति hectare, 36 kilogram urea, 40 kilogram DAP और 34 kilogram muriate of potash प्रति हेक्टर के बुनेक बेरा कर देवे। अब इकर पटाक लगिन का उपाय है? उन्नत प्रभेद ज्योति लगिन बुनेक कर 30 से 35 दिनक बादे पहिल धाव पानी पटाए देख चाहिए। दोसर धाव 60 दिनक बादे कर देख चाहिए। इकर उपज उन्नत प्रभेद ज्योति कर कुल उपज 30 से 35 क्विंटल प्रति हेक्टर होयल और उन्नत प्रभेद लखन कर कुल उपज 12 से 18 क्विंटल प्रति हेक्टर होयल। अब पौधा कर संरक्षण पिलवा मनक रोकथाम। जे उपाय गोहम कर पिलवा मनक करल जाए रहे सेहे रकम कर दवाई जवो ले करेक बेस रहेल। बीमारी का है और ओकर रोकथाम का नियर करल जाए? आहत कंड, कवर्ड स्मट, अनावृत कंड, लूल स्मट। जोन ठावे ई बीमारी लाइक जायल हुआ कर सोप बाइल करिया हो जायल और दाना मन करिया रंगक बीजाक से भर जायल। पौधा मनक सामान्य बाइल कर बदले करिया कंडी युक्त बाइल निस्केल। आहत कंड में करिया चूरा पातर झिल्ली से ढांपले रहेल जे फाइट जायल। इकर प्रबंधन वीटावैक्स 2 किलोग्राम बिहिन कर दर से बिहिन में दवाई कर देवें।